हमर घर आज छट्ठी मनावत हवन न प्रिया? हो न माँ, कैसे छोटी? आय? जूली के। जूली के, जूली के छट्ठी संगवारी हो। कहाँ हे जूली? नान छिन एक कुकुर हवय ना, तेकरे चार चार झन आए हे, त ओकरे बारे दे दिखा प्रिया, दिखा ना वो सब्जी ला का बनाथस तेला। ये देख सकथो संगवारी हो, ये हरे छट्ठी के न्योता। आहू, आलू बरी, भांटा, मुनगा, ये सब हमर घर छट्ठी में आज चुरत हे। अउ कुछ बनत हे? अउ कुछ? अउ का बनही? सब्बो झन ला झारा झारा न्योता हे। सब्बो झन आहू हमर घर कुकुर के छट्ठी में। आओ भाई, ओकर बर ये धर के आहू कपड़ा लत्ता। एक झन चार चार। चार चार झन। चार चार झन हे, एक एक झन चार चार जोड़ी नाने लगही। ठीक है संगवारी हो। ठीक है, धर। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, मैं यहाँ बनात हूँ मुनगा आलू बरी। ये दे, बहुत दिन के बाद वीडियो बनात हूँ संगवारी हो, काबर कि मतलब जब भी बनाहूँ कहाव ना सुबह कन त चार दिन जात रहिसे, अउ चढ़ाव तहन याद आ जात रहिसे, आज पक्का बनाहूँ करके बना के चालू करत हूँ। आप ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो संगवारी हो, बहुत दिन के बाद बना, पहली बार बहुत दिन ऐसे तैसे 2-3 महीना हो गए लगथे बने के। त कौन कौन ऐसने आलू बरी, मुनगा, भांटा कौन बनाथे बताहू। एला पहली भूंज लेथों, ओखर बाद आलू कटा गे हे, भांटा, मुनगा, ये सब ला बनाहूँ। भात बन गे संगवारी हो, ये दे। अउ ये रवि रोज के आगी तापे ल आथे हमर यहाँ। त संगवारी हो, अब मुनगा ल तलत हों। ठीक है, कौन इसमें बनाथे बताहू कमेंट करके, काबर कि ना अइसन में ना भुंजाए नहीं मुनगा करके, एक एक करके बरी अउ मुनगा ल भून देथों, तहन ओखर बाद आलू ल भूनहूँ। कौन कौन बनाथे, बताहू संगवारी। ठीक है। संगवारी हो, अब मैं यहाँ इहे करे हूँ, भांटा अउ आलू ला तलत हूँ। ओकर बाद एला डालहूँ टमाटर ला। अउ संगवारी हो, अभी उठत हे सो के, बहुत लेट से उठे, अउ मोला वीडियो नहीं बना के अपन ह लड़थे। तो संगवारी हो, ये बता, अब सुबह का उठत हूँ, अब मोबाइल में चार्जिंग नहीं कुछ चढ़ाहूँ, ओकर बाद भुला जाता हूँ, ये खाना वाना बना के। तो यह चिल्लाथे बना के, बना के, जिसका आज मैं ना, एक अरे, मतलब ना, आज बताना चाहत हूँ कि मैं बना सकता हूँ, और कभी कि आज बना। बस एक ही दिन? एक ही दिन ही, अब रोज ना बना, समझ? लेकिन मोबाइल में मतलब ना, चार्जिंग रख देता। चार्जिंग सुबह उठथस तो चार्जिंग 1 घंटा में चढ़ जाए, 1 घंटा नहीं लगे, आधा घंटा में चढ़ जाथे चार्जिंग। खाना बना दे, छोटा बुला देती ना, तो सीधा चार्जिंग रहे कि तब मोबाइल चार्ज में रहना नहीं रही ना, तो याद। ठीक है। तो हमर घर आज छट्ठी मनावत हवन न प्रिया? हो न माँ, कैसे छोटी? आय? जूली के। जूली के, जूली के छट्ठी संगवारी हो। कहाँ हे जूली? नान छिन एक कुकुर हवय ना, तेकरे चार चार झन आए हे, त ओकरे बारे दे दिखा प्रिया, दिखा ना वो सब्जी ला का बनाथस तेला। ये देख सकथो संगवारी हो, ये हरे छट्ठी के न्योता। आहू, आलू बरी, भांटा, मुनगा, ये सब हमर घर छट्ठी में आज चुरत हे। अउ कुछ बनत हे? अउ कुछ? अउ का बनही? सब्बो झन ला झारा झारा न्योता हे। सब्बो झन आहू हमर घर कुकुर के छट्ठी में। आओ भाई, ओकर बर ये धर के आहू कपड़ा लत्ता। एक झन चार चार। चार चार झन। चार चार झन हे, एक एक झन चार चार जोड़ी नाने लगही। ठीक है संगवारी हो। ठीक है, धर। संगवारी हो, आज के छट्ठी के जो सब्जी रहिस, वो सिरा गे ना छोटी। हाँ। तेकर सेती नया सब्जी बनत हवय। सब्जी नहीं बना। त? भात ला भूंजत हूँ। भात ला भूंजी, मस्त चना डाल के भूंजबे, एक नंबर लगथे। हाँ, मटर डाल के भी एक नंबर लगही। मस्त। आ ना वो प्रिया बाई। पानी पिए लगे हूँ। तहूँ पीथस पानी? चुच्चू लगत रहिस, मिक्सचर खा। तहूँ पीथस पानी? त कैसे? मैं तो नहीं पियत होही कहत रहे हूँ। संगवारी मन की इतना दिन के बाद ब्लॉग बनाहूँ से के। तोला कैसे लगत हे? का मोला अच्छा लगत हे? मोला नहीं, शुरू में कहा लगत रहिस। कैसे मतलब? बहुत दिन के बाद बना होता। मतलब धरे बर भी एकदम हाथ कांपत रहिस हे। हाँ, इसलिए। बहुत दिन हो गए ना। मोर तो नहीं कांपत हे लेकिन। तो मोबाइल ज्यादा कहाँ धरत हो तुम? तोर मोबाइल अलग हे, मोर मोबाइल ले धरे बर हाथ कैसे कांपही यार? आईफोन है यार तोर, हाँ। तोर कुछ नहीं होय, आईफोन रहे कहीं फोन रहे। मोर लोकल वोकल हरे, त मैं अपन में नहीं बनाऊँ, बनाए बर बना डरता हूँ। मोर लोकल हरे। देख गा, यूट्यूबर हो, लोकल मोबाइल धरथों किथे। अच्छा से ना, मतलब आए नहीं, कैसे आपके चित्रा मन, मतलब। तो संगवारी मन ला बोल, एक मोर फोन पे नंबर में ना 50-60 हजार डाल दिही तोर संगवारी मन हा। संगवारी मन ला। तहन ना फिर तोर बर आईफोन लेबो, तहन उही में बनाबे मस्त रोज रोज। कैसे? अभी मस्त शादी वादी के सीजन आने वाला है अभी, ओकर बाद शादी शादी। मजा आए खाए बर। का खाए बर? मजा आथे वो शादी वादी में नाचे कूदे बर। काकर शादी में नाचबे अभी? आय? काकर शादी में नाचबे? पता नहीं, जा सकबो त नहीं जा सकबो, जाबो नहीं। मौसी यहाँ शादी है, अब वहाँ बोरई में शादी है का? हे! शादी में जाना है संगवारी हो। कतना पानी दे दे, अभी आगे दो घाव पिए। ये है ना घर घुसरी हरे, यही जगह रहिथे गाय ह, पता है? गौ माता जी, यही जगह रही, यही जगह नहीं है। अभी चीज जगह ले खाक गिस ले, वही जगह बेर घुसर गे ना। और संगवारी हो, तुमन कौन कौन चना होरा खात रहे हो, तो कमेंट करके जरूर बताओ हमन ह। चना होरा देख मैं एको हानि खाओ, मामन खात रहे। हाँ यार, मोरो बर इसने नीच नीच के देना। तोला? आजा। दे। कच्चा वाला हरे ना, अच्छा लगता है। गरम गरम में वो मजा आता है। गरम गरम में ना, अभी सुखा गए। हाँ। चना होरा लेके भेजही तब। बहुत दिखी। चना होरा। मन भी ज्यादा लेथे ये सब ला, मतलब आसानी से हर चीज आ जाए, ये सब ला लेथे। तो वहाँ होए कुछ नहीं ना शहर में, तेकर सेती बिकथे ना वहाँ हर चीज हा। ऐसे ही। अब हमर गाँव एरिया में ते चना हर भेजबे तो नहीं बिके, ऐसे है। अब वहाँ चना हर अभी बिक जही। हमर घर आगू संगवारी हो चना खाए बर। पैसा में। फरही ता। फरे नहीं है अभी का? घर क्या ही नहीं, तब फोकट में खावा हुआ संगवारी, अभी ना ले वाला हरे, तब पैसा में। सही बात है नी? हाँ भाई, सही बात है। त लेके नाना त अलग ना। अलग लगथे ना, चार्जेस लगथे। त अभी खाहू 60 रुपये किलो में खाहू, अउ पहली अभी मतलब बाद में खाहू त 20-30 रुपये किलो में। वो देख भाटा के पेड़ ला, वो देख कहिया करही। ओए! कर अत्याचार होवत हे, भाटा के पेड़ ला नहीं मन रौंदी तइसे लगथे पूरा, देखना है। ये, ये, ये। तो इतना समझे नहीं भाई। एक आध दिन ना आए, वो हद्दे डहन छोड़े लगी हुई थी चरही हो। पापा वो दिन ना पूरा वही बनाए है ना, नड्डा पापड़ ले रही हैं। सुखो दे रही है। तो पूरा खा रही से एक सुपा ला। अरे। एक सुपा के बस के बची रही से। आज उठा दे तो फिर दूँ। बहुत खबड़ी है ना। हाँ भाई। संगवारी हो, हमर घर खोइला करे ना, देख सकत हो इहा के। सेमी खोइला। सेमी खोइला ना। हाँ भाई। चलो ठीक है तो। नाता करथे। हमरो घर अभी सेमी खोइला हो जातिस, खाए बर हो जातिस, असकट आ जाते हैं। लेकिन बेंदरा मन के मारे पूरा गिरा दे। फरे बर फरे है। लेकिन निकल जही एकाध साग के का दिन का। एकाध महीना में एकाध साग के निकल जही। एकदम ऐसन, एकदम फरथे वाला सेमी। फरथे नहीं फरथे। चलो।